नाज़रीन सॼी सिंध जी ॾहरकी में बि मकानी खाते जे मुलाज़िमनि पघारूं ऑनलाइन न मिलण ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। रिपोर्ट करे रहियो आहे रमेश कुमार। टाउन कमेटी ॾहरकी जे मुलाज़िमनि तरफ़ां पघारूं ट्रेज़री ज़रिए न थियण ख़िलाफ़ कमु छॾ हड़ताल करे एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। टाउन जे मुख़्तलिफ़ ब्रांचनि सैनिटेशन इंक्रोचमेंट टैक्स इंजीनियरिंग इलेक्ट्रिकल लाइब्रेरी समेत ॿियनि ब्रांचनि जे मुलाज़िमनि तरफ़ां आल पाकिस्तान लोकल गवर्नमेंट फेडरेशन ऐं शाह लतीफ़ लोकल गवर्नमेंट एम्प्लॉइज़ यूनियन जे सॾ ते कमु छॾ हड़ताल करे ॿाहुनि ते कारियूं पटी ॿधी शहर जे मुख़्तलिफ़ चौकनि खां प्रेस क्लब ताईं रैली कढी वई ऐं एहतिजाजी मुज़ाहिरो करे एहतिजाज रिकॉर्ड करायो वियो। बराए महिरबानी करे असांखे ट्रेज़री कयो ॾिनो वञे जीअं ॿिया डिपार्टमेंट टाइम सां पघार वठनि असीं पघार टाइम सां वठी सघूं। असां नंढा बच्चा तव्हांखे असां तव्हांजा वॉन्टर रहूं तव्हांखे वोट ॾींदासीं कल को पोइ ईअं न थिए तव्हां असांखे वोट वठणु अचो ऐं पूरो सिंध तव्हांखे वोट ई न ॾिए त पोइ खाम का सुठी ॻाल्हि न आहे। बराए महिरबानी करे हिकु लेटर लिखिणो आहे ट्रेज़री करण जो त ट्रेज़री तव्हां कंदव तव्हां असां तव्हांखे बसि मज़ो दुआ ॾींदासीं। असांजे लाइ कंदो आहे असां सां नाजाइज़ ज़ुल्म थी रहियो आहे। ठीकु आहे असांजी पघारनि में नाजाइज़ कटो थी रहियो आहिनि। असां वज़ीर आला सिंध बिलावल साहब खे अर्ज़ु कयूं था त असां सां इंसाफ़ कयो वञे असांजो जेको ट्रेज़री पघार कई वञे। मुतालबो असांजो पहिरें मुतालबो असांजो हुयो त पघार ऑनलाइन कयूं वञनि पेंशन ऑनलाइन कई वञे जीअं मुलाज़िमनि जी पघार टाइम सां अचनि पूरियूं मिलनि। अॼुकल्ह जीअं अचनि थियूं पघार कटौती थियनि थियूं पूरी सिंध में सरापा एहतिजाज आहिनि। कंहिंखे पघार मिलनि थियूं कंहिंखे नथा मिलनि। कंहिंजूं ग्रेजुएटियूं खाइजी वञनि कोई धिकनि में वधा आहिनि 4-4 महीना 8-8 महीना 2-2 साल थी विया आहिनि उन्हनि खे पघार न मिलियूं। असांजी जेको आहे बल्दिया जेको इदारो आहे इनखे ट्रेज़री नथो कयो वञे ओज़ीटी जी शइ थींदी आहे पोइ पघार मिलंदी आहे पघार में कटौती बि कई वेंदी आहे। इन जे करे ही पूरी सिंध में कमु छॾ हड़ताल जो जेको आहे असां ऐलान कयो आहे। आला क़यादत जे हुकुम ते असां तालाबंदी कई आहे ऐं कमु को बि न कंदो पूरी सिंध में बल्दिया जे इदारे जो जेको बि मुलाज़िम आहे उहो को बि कमु न कंदो ओतिरे ताईं जेतिरे ताईं ट्रेज़री न कई वेंदी। ऐं ॿी सूरत में असां बुख हड़ताली कैंप बि हणंदासीं जेकॾहिं सिंध हुकूमत असांखे जेका पंहिंजा हक़ न ॾिना। एहतिजाज कंदड़ मुलाज़िमनि चितावनी ॾींदे चयो त जेसि ताईं मकानी खाते जे मुलाज़िमनि तरफ़ां पघारूं ट्रेज़री ज़रिए न ॾिनियूं वेंदियूं तेसि ताईं असांजी हीअ एहतिजाजी तहरीक जारी रहंदी। कैमरामैन विजय कुमार सां गॾु रमेश कुमार, आवाज़ न्यूज़ ॾहरकी।